नमस्ते प्रणाम। तो चलिए हम लोग के एगो कृष्ण भगवान के सोहर सुनावे जा रहा बनी, ओकरा के जरूर सुनब जा। अरे गोकुला में कृष्ण जी जनम लेले नंद घर बधैया बाजे हो ललन गोकुला में भैले गुलजार त कृष्ण के जनम सुन के कृष्ण के जनम सुन के ये लुटावे न धन के ये जे सो नमान हो ललन के ये लुटावे धेनु गैया त कृष्ण के जनम सुन के कृष्ण के जनम के नंद बाबा लुटावे